अस्सलाम वालेकुम नाज़रीन अॼु जी हिन वीडियो में असां ॻाल्हि कंदासीं सिंध जा टे बहितरीन ड्रामा जेके तमामु जल्द ऑनर थियण वारा आहिनि सिंधी मीडिया ते। त उन ड्रामनि बाबति तव्हांखे हिन वीडियो में मुकमल तफ़सील ॾींदासीं, त वीडियो खे पूरो ॾिसंदा ऐं चैनल खे सब्सक्राइब कंदा। त पहिरियों नंबर ड्रामो जेको आहे सो KTN ते ऑनर कयो वेंदो, हुनजो नालो आहे दर्दनि जो देश। त दर्दनि जो देश ड्रामा सीरियल तमामु जल्द अचण वारो आहे, जंहिंमें अदाकारी कंदा निसार शाह, असद कुरैशी, ज़ुल्फ़िकार अब्बास लोॾाणू, नवाब महदी, आजन टिमणू, मंज़ूर मुराद, एजाज़ अहमद कोलाची ऐं ॿिया बि केतिरा ई सीनियर सिंध जा अदाकार हिन ड्रामे में कमु कंदा। जॾहिं त ॿिए तरफ़ ॿियो ड्रामो आहे ॾाढनि जो ॾे सीज़न 2। हीउ ड्रामो धरती TV ते रिलीज़ कयो वेंदो। हिन ड्रामे जी रिकॉर्डिंग हली रही आहे, जंहिंखे डायरेक्ट करे रहियो आहे सैयद शिराज शाह जिलानी। ऐं हिन ड्रामे खे धरती TV ते ऑनर कयो वेंदो। हिन जी पहिरीं सीज़न धरती ते हली वई, जंहिंखे सिंधियुनि ॾाढो पसंदि कयो। हिन जी हाणे सीज़न 2 कढी रहिया आहिनि धरती TV वारा, जंहिंमें तव्हांखे अदाकारी कंदे नज़र ईंदा निसार शाह, अब्बास लोॾाणू, असद कुरैशी, ज़ुल्फ़िकार बुर्दी ऐं ॿिया बि केतिरा ई सिंध जा बहितरीन सीनियर अदाकार हिन ड्रामे में कमु कंदे तव्हां नज़र ईंदा। जॾहिं त टियों ड्रामो जेको आहे ज़हर ज़िंदगी बाबति चैनल बाबति इहा कन्फर्म न आहे, बाक़ी इहो ड्रामो सिंध TV ते ऑनर कयो वेंदो। ज़हर ज़िंदगीअ में बि सिंध जा बहितरीन ऐं सुठा अदाकार कमु कंदा। हिन खे डायरेक्ट कंदो नूर ज़ेवर साहब, जेको पाण राइटर बि आहे हिन ड्रामे जो। हिन खे सिंध TV ते रिलीज़ कयो वेंदो। हीअ टे ड्रामा जेके बहितरीन अची रहिया आहिनि तमामु जल्द, हिन में टे मुख़्तलिफ़ सिंधी चैनल, वॾा चैनल हिन खे ऑनर कंदा, जंहिंमें KTN, सिंध TV, हुन खां अलावा धरती। त हिन टिनि चैनल ते हीअ टे ड्रामा मुख़्तलिफ़ टाइमनि ते रिलीज़ कया वेंदा। त हीअ ई अॼु जी शॉर्ट वीडियो। थैंक यू वेरी मच।